रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। सब कुछ दिहलाए राम जी छिनला नया नवा मोरे राम। सब कुछ दिहलाए राम जी छिनला नया नवा मोरे राम। काहे ऐसे कइलाए राम जी कौची हाल मानमा में तो दए राम। काहे ऐसे कइलाए राम जी कौची हाल मानमा में तो दए राम। म्यूजिक बाय सोनू यादव। एजिया सुभरल हमर जिंदगी राम जी कैसे के काटब हे जी कैसे के काटब। आपन दुखवा भाई बाप में के कारा के बाटब हे जी के कारा के बाटब। एजिया सुभरल हमर जिंदगी राम जी कैसे के काटब हे जी कैसे के काटब। आपन दुखबा भाई बाप में के कारा के बाटब हे जी के कारा के बाटब। टोलबा महलबो में राम जी देखिए के हंसला जोरे राम। काहे ऐसे कइलाए राम जी कौची हाल मानमा में तो दए राम। काहे ऐसे कइलाए राम जी कौची हाल मानमा में तो दए राम। एजी हमरो के मनवा कर राम जी देखती माई के चेहरवा हे जी देखती माई के चेहरवा। कैसन लिखल विधि के विधानवा कोइनी कवन कसुरवा हे जी कोइनी कवन कसुरवा। एजी हमरो के मनवा कर राम जी देखती माई के चेहरवा हे जी देखती माई के चेहरवा। कैसन लिखल विधि के विधानवा कोइनी कवन कसुरवा हे जी कोइनी कवन कसुरवा। रोई रोई कहे सोनू सूरदास करी द नया नया जोरे राम। काहे ऐसे कइलाए राम जी कौची हाल मानमा में तो दए राम। काहे ऐसे कइलाए राम जी कौची हाल मानमा